सुतियापार जलाशय ले कबीरधाम जिला के कृषि क्षेत्र म सिंचाई बर नहर नाली के मांग ल लेके जिला के किसान मन कई बछर ले लामबंद हे। किसान मन ये मांग ल लेके कई ठन आंदोलन अउ धरना प्रदर्शन घलो करे हे। जनप्रतिनिधि मन के गांव मन म प्रवेश के विरोध भी भारतीय किसान संघ के तत्वाधान म करे जा चुके हे, फेर अब तक मांग ल पूरा नइ होवत देख किसान मन आर-पार के लड़ाई बर तियारी करके बिलासपुर कोर्ट तक पहुंच चुके हे। किसान संघ सहसपुर लोहारा इकाई का बैठक ग्राम सुकतरा में रखा गया था, जिसमें सर्वप्रथम भारत माता के चलचित्र पर पूजा अर्चना कर भगवान बलराम की माल्यार्पण कर बैठक का शुरुआत किया गया। साथ ही साथ आज ही के दिन पुलवामा में 40 जवान जो शहीद हो गए थे, उनको भावपूर्ण श्रद्धांजलि दी गई भारतीय किसान संघ के द्वारा। और साथ ही साथ अयोध्या में बनने वाले भव्य राम मंदिर, जिसमें सेवा कार्य में लगे भाई रिंकू शर्मा की निर्मम हत्या कर दी गई है, जिसकी घोर निंदा भारतीय किसान संघ करता है और दोषियों पर सख्त से सख्त कार्रवाई हो, इसकी मांग करता है। और बैठक में अंतिम निर्णय ये हुआ कि सुतियापार नहर नाली विस्तार, जो शासन का ढुलमुल